श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः संकर्षणो निरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च. जनार्दनः पद्मनामो व्यंकटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः. गोविंदो गोपतिः कृष्णः केशवो गरुडध्वजः वराहो वामनश्चैव नारायण अधोक्षजः. श्रीधरः पुंडरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरिः. श्रीनृसिंहो महासिंह सूत्रकाराः पुरातनः. रमानाथो महाभर्ता मधुरः पुरुषोत्तमः. चोलपुत्रप्रियः शान्तो ब्रह्मादीनां वरप्रदाः. श्रीनिधिः सर्वभूतानां भयकृदभयनाशनः. श्रीरामो रामभद्रश्च भवबन्धैकमोचकः. भूतावासो गिरिवासः श्रीनिवासः श्रियः पतिः. अच्युतानन्दगोविन्दो विष्णुवेङ्कटनायकः. सर्वदेवैकशरणं सर्वदेवैकदैवतं समस्तदेवकवचं सर्वदेवशिखामणिः. इतिदं कीर्तितं यस्य विष्णोरमित तेजसः. त्रिकाले यः पठे नित्यं पापं तस्य न विद्यते. राजद्वारे पठेद् घोरे संग्रामे रिपुसङ्कटे. भूतसर्पपिशाचादि भयं नास्ति कदाचनः. अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भते. रोगार्तो मुच्यते रोगात् बद्धो मुच्येत बन्धनात्. यद्यदिष्टतमं लोके तत्तत्प्रान्तोऽत्यसंशयः. ऐश्वर्यराजसन्मानं भुक्तिमुक्तिफलप्रदं. विष्णुलोकैकसोपानं सर्वदुःखैकनाशनं. सर्वैश्वर्यप्रदं नृणां सर्वमङ्गलकारकं. मायामानन्दं त्यक्त्वा वैकुण्ठमुत्ततं. स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते. कल्याणाद्भुतगात्राय कामितीर्थप्रदायिने. श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु.